आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। हाँ नाज़रीन, जमात इस्लामी सां ताल्लुक़ रखंदड़ मौलाना अज़मतुल्ला भुट्टो जी सरपरस्तीअ में हलंदड़ मदई शहर जी अज़ीम दीनी दरसगाह जामिया अरकम में ईद क़ुर्बान के मौक़े ते क़ुर्बान कयल जानवरनि जो गोश्त ग़रीब माण्हुनि में तक़सीम करण वारी तक़रीब थी। जामिया अरकम में एक मुनज़्ज़म ऐं बहितरीन अंदाज़ में ग़रीब शहरनि में गोश्त तक़सीम किया वियो। नाज़रीन, उन मौक़े ते गोश्त वठंदड़ शहरनि तोड़े इंतज़ाम संभालींदड़ साथियुनि ऐं जामिया जे मोहतमम मौलाना अज़मतुल्ला भुट्टो सचाई न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो, तकलीफ़ काई ॾींदा आहियूं। तकलीफ़ काई बि न आहे, अलाह नाले ते कंदा। इहा सहूलियत आहे वॾी। कहिड़ी सहूलियत आहे? ॿिए हंधि जेका आहे ईअं सहूलियत न आहे। ॿिए हंधि आवाम वधीक हूंदा, हिते कानून सां आहे हर शइ। लाइ कमु असांजे फस्ट क्लास आहे, कमु टोकन ते आहे ऐं नंबर वार ॾियूं था, हर हिक खे सुकून सां मिले थो, हर को ख़ुशि थी हलियो वञे थो। इदारे जा अॻुवान आहियो, रहनुमा आहियो ऐं तव्हां जेको आहे इहो हर साल हिन क़िस्म जी तक़रीब मुनाक़िद कंदा आहियो, त हीअ जेके जानवर तव्हां हिते क़ुर्बान कंदा आहियो, इहे पतीदार हिते हूंदा आहिनि या पूरो जानवर तव्हां जेको आहे फ़ी सबीलिल्लाह माण्हुनि में तक़सीम? बिस्मिल्लाह रहमान रहीम। कुझु असांजा दोस्त हूंदा आहिनि जेके हिते मौजूदु न आहिनि, उन्हनि असांखे अमीन बणायो आहे त असांजी क़ुर्बानी जेका असां पंहिंजे नाले सां करायूं था या मिटनि मटनि जे नाले सां करायूं था, उहा तव्हां पंहिंजे इलाइक़े में ग़रीब ऐं मुफ़लिस बेरोज़गार मज़दूर तबिके ताईं पहुचायो। हुनजो इतमाद आहे 5-6 सालनि खां अल्हम्दुलिल्लाह टोकन जे ज़रिए, नंबरवार लैन जे ज़रिए आराम ऐं सुकून सां असां उहा अमानत माण्हुनि ताईं पहुचायूं। अच्छा, इन जो छा तरीक़ेकार रखंदा आहियो? टोकन जेको आहे उहो ऐन वक़्त में ॾींदा आहियो या 2-3 ॾींहं अॻु में उन जेको शुरू खां बग़ैर टोकन जो कमु कंदा हुआसीं, जंहिंमें माण्हू डबलिंग कंदा हुआ। हिकिड़े घर जा 2-2, 3-3 माण्हू वठी ईंदा हुआ। पोइ असां पंहिंजी टीम जे मशवरे सां टोकन शुरू कयोसीं त हिकिड़े माण्हू खे हिकिड़ो टोकन मिले, जंहिंमें तक़रीबन 2 किलो गोश्त उनखे मिले थो। इन में इहो फ़ाइदो आहे त डबलिंग नथी थिए, हिकिड़े घर में 2 भाङा नथा वञनि, ॿिए जो हक़ु नथो खाइजे। इहो असांखे फ़ाइदो आहे। इन करे असां 10 ॾींहं अॻु में टोकन शुरू कंदा आहियूं ऐं ॻोल्हींदा आहियूं उन्हनि माण्हुनि खे जेके मज़दूर तबिको हुजे, लोडिंग करण वारो हुजे, बेरोज़गार हुजे, तगारी खणण वारो हुजे, रक्शे हलाइण वारो हुजे। असां तक़रीबन ॻोल्हींदा आहियूं अहिड़े माण्हू खे तां उन ताईं असां अमानत पुॼायूं। मौलाना, हिन साल तव्हां केतिरा जानवर क़ुर्बान कया? हिन साल असांजा 2 सेंटर हुया। हिकिड़ो सेंटर धारे जा ॻोठ में हुयो, जिते 2 जानवर ज़बह कया विया हुआ, ऐं ॿियो सेंटर मदीजे में जामिया अरकम में आहे, जिते 4 जानवर ऐं 2 शेला क़ुर्बान कया विया आहिनि। अच्छा, ये 4 जानवर 2 शेला अॼु क़ुर्बान थिया आहिनि या कल्ह बि तव्हां क़ुर्बान? कल्ह असां धारे जा पहिरें सेंटर में, कुल 2 सेंटर असांजा हूंदा आहिनि हर साल, कॾहिं कहिड़े ॻोठ में कॾहिं कहिड़े ॻोठ में। ऐं ईद वारे ॾींहुं जेको असांजो सेंटर हो उहो धारे जा में हुयो, ऐं अॼु जेको ॿिए ॾींहं ते सेंटर आहे उहो असांजे मदे जी शहर में सेंटर आहे। अच्छा, त मौलाना, हीअ जेके माण्हू आहिनि ग़रीब आहिनि, लाइन में हिते सभनि जी तइदाद में मौजूदु आहिनि, त तव्हां महिरबानी करे इहो ॿुधायो त असां जीअं हिते दाख़िल थिया आहियूं त काफ़ी टाइम खां वठी इहे माण्हू जेके लाइन में बीठल आहिनि, त पहिरियां हिननि खे ईअं नथो करे सघिजे त को वेहण जो को इंतज़ाम हुजे ऐं जॾहिं गोश्त तक़सीम जो टाइम अचे त उन वक़्तु लाइन में बीहनि? इन लाइ अर्ज़ु इहा आहे त हमेशह असां ईअं कंदा हुआसीं त दरवाज़ो खुलियलु हूंदो हो, जंहिंमें उहे माण्हू बि ईंदा हुआ जेके इन सां तालुक़ु नथा रखनि। पोइ हिन जॻह ते पेर पाइण जी जाइ न हूंदी हुई, असां पाण परेशान थींदा हुआसीं। इन करे हिन भेरे असां 2 गेटनि जो इंतज़ाम कयो आहे। होॾां माण्हू ईंदो, हेॾां वठी हेॾां निकिरी वेंदो, जंहिंमें असांखे बि आसानी आहे, ज़हनी परेशानी न आहे, सुकून न आहे, ऐं माण्हुनि खे बि इंतज़ारु नथो करिणो पए। अल्हम्दुलिल्लाह सुबुह खां वठी 2 शिफ्टियूं असांजी हली वेयूं आहिनि, 3 शिफ्ट इनशाला हाणे पूरी थी आहे। असां इनशाला हाणे 3 शिफ्ट शुरू कंदासीं। वॾी महिरबानी। जज़ाक। तव्हां अॼु हीअ जेका जानवरनि जी कटाई कयो था गोश्त जी, त इहे तव्हां जानवर जो कोर्स जेको आहे उहो तव्हां पाण कयो आहे या को ॿियनि जेको आहे तो कयूं कराए, तव्हां सिर्फ़ु टुकाई कयो था? साईं, असां पाण सीर बि ॾींदा आहियूं, पाण टुकाई बि कंदा आहियूं, वढियूं टुकूं था। ॾिसो था खोड़ा लॻा पिया आहिनि, खाइण खां कमु मथे आहे, सम्झो था। अच्छा, इहे साईं माशूक साहिबु, तव्हां जेको आहे पोइ फ़ी जानवर जे जेको कोर्स जो छा वठंदा आहियो? साईं 6000 बि आहे, 5000 बि आहे, पोइ बसि इहो रेट इहो आहे। अच्छा, हे त चूंकि माना फ़ी सबीलिल्लाह जानवरनि जी जेका इहा कुसाई कई वई आहे ऐं गोश्त बि तक़सीम थींदो, त तव्हां हिननि सां रिआयत कंदा आहियो, हिननि सां जेके मज़हबी मदारिस जा माण्हू हूंदा आहिनि या उन्हनि खां बि साॻियो रेट वठंदा आहियो? न, बसि पोइ असां हिकिड़ी ॻाल्हि साम्हूं रखंदा आहियूं
पोइ हाणे जेको वरी उन्हनि खे वरी अलाह चवराए। अच्छा, ही जेको हिन वक़्तु माना तव्हां ॾिसो था पिया त गर्मी बि शदीद आहे ऐं माण्हू जेको आहे त मौलाना अज़मतुल्ला साहिब जेको आहे टोकन जो सिस्टम शुरू कयो आहे, उनखे तव्हां कहिड़ी नज़र? ॾाढो सुठो अंदाज़ो असांखे वणियो, ज़बरदस्त, ऐं परेशानी बि न आहे। ऐं हर जेको आहे वॾा पुराणा माण्हू आयो हुते जेको जिंदे दरे में बि तमामु जमात इस्लामी जा माण्हू जेके आहिनि तरतीब सां गोश्त तक़सीम कंदा आहिनि, उहो तरीक़ो हिन तरीक़े में को फ़र्क़ु आहे? साईं उते बि असां वियासीं 2 साल खनि खां वठी न आहियूं, साईं हेॾे शिफ्ट थियो आहे न, त असांखे वरी हेॾे काहे आयो आहे। हा हा, त उते माना जेको तरीक़ो हो तक़सीम जो, हिते में छा फ़र्क़ु आहे? असांखे हिते बहितर थो लॻे। हा, बहितर मोतबर सभु ज़बरदस्त। हा, वॾी महिरबानी। वाह, ओॾां इन समाजी अॻुवान बि आयो, मदी जी जा तव्हां मारूफ़ माण्हू आयो, ही जेको गोश्त जेको क़ुर्बानी जो तक़सीम करण जो ही तरीक़ेकार तव्हांखे कीअं थो लॻे? तमामु बहितर आहे। हा, टेंशन कंहिंखे बि न आहे, हर को पंहिंजो लाइन में नंबर वारा वठंदो थो वञे, कंहिंखे टेंशन न आहे, सुकून सां कमु थो हले। हूअं माना तमामु हिते जेके शहरी आहिनि उनको साम्हूं त सच न ॻाल्हाए सघंदा आहिनि, पर पुट पोइ जेके आहिनि उहे कुझु न कुझु कमज़ोरियूं कोताहियुनि जो ज़िक्र बि कंदा आहिनि। पोइ तव्हां बि को ॿुध सुध हुजे त ॿुधायो। न, असांखे हाल फ़िलहालु सुबुह लाखूं असां हिते आहियूं, कुझु बि न आहे, सुकून सां हर को पंहिंजो गोश्त वठे थो, हर को वञे थो जेको आहे सो। तव्हां मतिलबु मुतमइन आहियो, सेटिस्फाई? हा, असां मुतमिन आहियूं, हर कंहिंखे मिले थो, रहिजे कोई बि नथो गोश्त खां। तव्हांखे टोकन हितां वरितो हुयो तव्हां या बिना टोकन जा? न, टोकन वरितो हो। टोकन तव्हां कॾहिं वरितो हुयो? असांखे 2-3 ॾींहं थिया आहिनि अॻ में ईद खां। हा, को नंबर आहे टोकन ते या छा आहे? न, उनखे स्टैम्प लॻल आहे। हा, उहो जेको आहे सो माना तव्हांखे टोकन जेको आहे कॾहिं तव्हां टोकन? असांखे सम्झो 10-12 ॾींहं थी विया। टोकन ॾेखारियो, हेसि टोकन आहे, कैमरा खे ॾेखारियो। हेसि टोकन आहे। मां हितां जो बि न आहियां, मां आहियां बि बॾे जो, सम्झी। त तव्हां माना जेको आहे हिते गोश्त जेको आहे वठो था पिया, त कीअं था महसूसु कयो हिते तरतीब में लाइन में बीह करे? बिल्कुलु सही आहे, रीति रिवाज बिल्कुलु सही आहे। अच्छा, तव्हांखे गर्मी बि माना लॻे थी पई, को पाणी वाणी जो इंतज़ाम आहे कोन? बिल्कुलु आहे, उहो बि मिलंदो, पींदासीं बि सही, ईअं न आहे त न। भाऊ, तव्हां जेको आहे हितां जी इंतिज़ामिया में शुमार थियो था, जेकी गोश्त जी हिते क़ुर्बानी जो गोश्त तक़सीम कयो वञे थो, त ही इंतिज़ाम संभालण में तव्हांखे का दिक़त वग़ैरह त कोन थी थिए? न, अहिड़ी का नथी थिए असांखे, असां आवाम जी ख़िदमत जे लाइ। हे कीअं इंतिज़ाम तव्हां रखियो आहे माण्हुनि खे गोश्त जो जेको तरीक़ेकार तक़सीम जो आहे उहो कीअं तव्हां मुक़ररु कयो? पहिरियों जेको आहे इहो टोकन ज़रिए था ॾियूं, पोइ वरी बाद में बिना टोकन वारे उन्हनि खे सभिनी खे ॾियूं था। गोश्त आया आहियो त कहिड़े मक़सद लाइ आया आहियो? तव्हांजो मक़सदु जेको आहे उहो हासिलु थींदो या कोन? असांजो मक़सदु ख़ुदा वास्ते ख़ैरात आहे, उज़ा आहे, ईअं साईं। उज़ा जो गोश्त आहे, सभिनी खे ग़रीबनि खे हक़ु आहे अचणु, जिते हूंदी आहे उज़ा उते हर को ग़रीब पहुचंदो आहे वञी। पोइ किन खे मिलंदो आहे, किन खे न बि मिली सघंदो आहे। किथे टोकन ते कमु हलंदो आहे, किथे न बि टोकन ते कमु हलंदो आहे। पोइ हिते उज़ा हले थी पई, अलाह साईं वरी हिन खे गंज ॾिनो। अच्छा, तव्हां हिते पहिरियों दफ़ो गोश्त वठणु आया आहियो? पहिरियों चकर ते आया आहियूं। अच्छा, पोइ तव्हांखे ख़बर कोन आई आहे त हिते टोकन सिस्टम आहे, तव्हां टोकन न वरितो? न, इहा ख़बर असांखे कान हुई, असांखे इहा हाणे ख़बर हिते थी पई भाऊ जन खे टोकन ॾींदा न आहिनि। तव्हां किथां जा आहियो? मां त शहर जो ई आहियां। नालो तव्हांजो? मुंहिंजो नसीर अहमद नालो आहे, हिकिड़ो। भाऊ, तव्हां जेको नालो ॿुधायो ऐं तव्हां किथां आया आहियो? जी, असांजो नालो इमदाद अली आहे, असां लॻ पीर फतन शाह खां आया आहियूं। कीअं आया आहियो? गोश्त टोकन हलाईंदो आहे भाऊ, ॾाढो सुठो गोश्त ॾींदो आहे। कहिड़ो भाऊ? हे मौलवी साहब अब्दुल्ला भुट्टो। इहो ॾाढी। तव्हां टोकन न वरितो आहे? टोकन असांखे ॾिनो हुई, असांजो गुम थी वियो, असां उन जे करे आया आहियूं। ॿाहिरि बीठा हुयासीं, निमाज़ बि गॾु पढ़ीसीं। मौलवी साहब असां ॾाढो चाहींदो आहे, ॾाढो सुठो माण्हू आहे, हर हिक खे ॾींदो आहे, घटि न कंदो आहे, माण्हू भलो आहे। त असुल इहा शइ ॾिसो था, माण्हू बि गोश्त बि ॾिसो था, ढोर बि आहिनि, पर ढोर घटि आहिनि, आम घणो आहे। पोइ असां कुझु कंदा आहियूं त माना पचायूं। जेके माण्हू पोइ रहिजी था वञनि त उन्हनि खे तव्हां कीअं था फेस कयो? बसि पोइ उन्हनि खे चवंदा इनशाला वरी ॿिए चकर, हा ॿिए चकर तव्हांखे ॾींदासीं। जेको टोकन जो सिस्टम तव्हां रखियो आहे, इन सां तव्हांजे मुश्किलात में कुझु कमी थिए थी, का आसानी थिए थी, छा फ़ाइदो आहे? आसान आहे इहा। फ़ाइदो कहिड़ो आहे, अॻ में नुक़सानु कहिड़ो? इहा ई शइ आहे त माना टोकन वारा माण्हू अचनि था, उन्हनि खे ॾींदा था वञूं असां। पोइ जेके नथा पची सघनि या देरि अचनि था त पोइ उन्हनि खे बि कुल केतिरा टोकन इशू कया? तक़रीबन माना 2500 हुया। जी खैर नाजरीन, मज़ीद ख़बरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़।
आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़, स्पेल है SACHAI स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।